सजनी सवरल रूपवा के करा के दिखइबू सजनी सवरल रूपवा। ऐसे हमने के माई बहन गीत गावेली जब फेमस भइल बा। एगो पत्नी से एगो पति कहले अरे तकाया जिला पढ़ली गे रानिया नहीं लगल गे नौकरिया त कहले कि तो वीडियो साहब चल जो बहुत बढ़िया पढ़ाई के व्यवस्था भइल बा 2 साल का कोर्स बाले। अरे तो अरवल जिला ऐसे हमारी फेमस वाले हमारा शिष्य बिल्डरवा के पापा लेकिन हमारे का भाव हो और तो अरवल जिला पढ़ले के रंगना लगली जी न जाइया पूर्ववा यो राम जाइया पूर्ववा जा बनली लिया बसयो गोरी तोरी सांवरी हो सूरतिया अयो रमा सांवरी हो सूरतिया जाए न पुरबवा देई हो राम। कि 1000 के नौकरी पर 2000 के साड़ी आंगनबाड़ी रे खा गईलिस कि 1000 के नौकरी पर 2000 के साड़ी आंगनबाड़ी रे दिहाली संघारा बिगाड़ी आंगनबाड़ी रे का होता हो 1000 के नौकरी पर 2000 के साड़ी आंगनबाड़ी रे 1000 के नौकरी पर 2000 के साड़ी आंगनबाड़ी रे दिहली सघारा का प्यार से पूछ ले ना। अरे करिया मत देखा बस दिल लगाओ तका तो बेटी होइला छोमी की अमता किया हो रामा कावन दूसा बेटी के ऐसे ना ओम प्रकाश के लबिया देखा अच्छा बुढ़वा का ओम प्रकाश के लगे ही चाल है और यही तो कहता अरे बेटी होइला बीरे 3 बार जब हुआ कास्टिंग दिखाई हुआ ना तो हम ये चाहत तो हम